सगरो समझा के पड़ गइल भोरे तो हम का करी अब लिया के हम देहब धरी। देनी हरौआ के लिस्ट बना के कहनी हवा त सगरो समझा के पड़ गइल भोरे तो हम का करी अब लिया के हम देहब धरी। हम मंगले न रहनी उधारे लाइनी नहीं उखिया धनी जाई के बाबा जारे के हुई छठी माई के पूजाई। चिंता न करो हो देहब लियाई धूम धाम से करी हो पूजाई। गइला बानी सामान भुलाई कैसे के हुई छठी माई के पूजाई। चिंता न करो रानी देहब लियाई धूम धाम से करब पूजाई। अमित भेजनी हाथ के बेकारे आई लइखे नारियल धनी जाई के बाबा